श्रीदत्तस्तवम् दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रसन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी तनोवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी तनोवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी तनोवतु सर्वानर्दहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी तनोवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी तनोवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी तनोवतु जन्मसंसारबन्धघ्नं स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी तनोवतु जयलाभ यशः काम धातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सकृती भवेत्।